तार शुभ नाम प्रिंस कुमार प्रिंस कुमार पीस कुमार प्रिंस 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 भाई माइक को धैले रहो राय जी हो राज राय जी हवनु राय जी हेंगा केकुर के खड़ा होला देखो छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के बारे आ ओहिर के अनेक बुद्धि बाकी पहले पटक के तबले मारे जले पूरा ना जा उजन लकी औरी लोई में कहता रे पढ़े के या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह अतला जादो जी वा है नूह के सामने नकलुल को के मरलस 3 फाइट अब तारा नमाज मुन पर ता नकलुल पर 3 फाइट गिरल बाता काय मरला मर दे चुप बेईमान आदमी बेर में कहता नहीं कि मिला लो ठीक से अब बेर में कहता रहा कि 20 मिला बुलाइल 32 गो तारा 20 गो मिला आ 10 गो तार बाबूजी कहले हैं ऐसा ही बैठो एगो जादो जी दिया रहा रहले जानी कि 15 किलोमीटर में मुसलमान भाई केहू ना रहे बक्सर जिला जो ही दियर कर गर्जन जादो नाम रहे उनकर एगो दोस्ती हो गई आरा जिला के शेख परवीन मुसलमान भाई से आ जादो जी दियरा में कर रहले पढ़ल लिखल ना एकदम सीधा साधा मौलवी साहब बहुत तेज रहे दिमाग मौलवी साहब कहले कि पटना चले के बहु हाजीपुर ले ट्रेन से चले के ठीक बा कुछ ले ली हो खर्चा उर्चा जादव जी कहले कि ठीक बा हम कुछ बनवा ले घर से आ जादव जी 30 गो रुपया बगली में लेके आ ट्रेन में ज्यों चढ़ाता रहे आगे मुसलमान भाई पीछे जादव जी सटले जाता लो आ तलक बीचवा में कोनो पैसा काढ़ ले बा जादव जी जानत नहीं खो अब जाता रहे ट्रेन में बैठले तो मूंगफली लाइल तो कहले 5 रुपए के दो पैकेट में हाथ डालता तो कुछ होइए नहीं खाए कहले कि दाना ठीक नहीं खा ले जा आ मने मने सुकाइल बड़े क्रोध में बाड़े ई सटर वाला मौलवी साहब वो संहतिया हई है निकल ले बा कि लाजे कहत नहीं कि संहतिया से केगा कहे कि पॉकेट चेक कराओ पैसा लेबे के बा कोनो कमलवास रहले कि अंडरवियर पर कदर ले ड्राइवर के 500 रुपया भूले कर दे जननी अब जादो जी सीधा साधा दिमाग के मन मरले बड़े भाई कहत नहीं मौलवी साहब कहत रहे काहे उदास बड़े कहले ना कोनो बात नहीं ठीक है बा तले किरिन डूबे के बेरा भइल 4 बजे आ जानी कि एगो ट्रेनवे में चादर बिछा के मौलवी साहब आ लगले अपन रमजान करे आ जादो जी कहियो सुनले ना ले लोग के जे केगा अजान कोई जाला अब नमाज पढ़ता रहे या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह जादव जी सुन ले ना वो बिस्मिल्लाह कहले तो ई सोच तर कि भुलाइल 32 गो सरवा कहता कि बिस्मिल्लाह अब आँख बंद करके अपन ध्यान बढ़े अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह। अब जादव जी के धीरे धीरे देखी सीधा आदमी जल्दी खिसी आई ना गरमा जाई तो जना छोड़ावे उनको के मारी जननी और सीधा साधा रहले कहले कि मौलवी साहब तनी ध्यान से काम हो के माने गिन लो ठीक से 30 गो भूले माने सोचता रहे कि 30 गो भुलाइल बा 20 गो कहता रह ध्यान से काम होखे। अब वो तो आँख बंद कैले बड़े मौलवी साहब वो सोचले कि हमार पढ़ालका एक नीमन लगता और लोय में कहता रहे या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह। जादव जी फाइट बांध लेता रहे मौलवी साहब तो आँख बंद कैले बड़े वो में हो उठा के नूह दिया रहा मर्द के हते हते भई रहे होश में हम अंतिम बेर कहता नहीं हम बार बार वाला ना हो होश में काम होके तनी ध्यान में काम होके और पढ़ा लिखल तेज जादव जी वालो दियरा में चल जाए इतना सीधा बुद्धि के एकदम सादा पना ना होला मारत मारत इहो ने पूछिलु कि जियो तरह की गुजर गईली मर जेब तब कहलू कि देखबो सांस चलता तो ना आ तो हम काहे मारता नहीं है करा के अबला ना मारत तू हम बताई काहे मारता हो इतना देखने कि हो मारता है तो हमहू मारे लगनी
वो जनल की औरी लोई में कहता रे पढ़े के हाँ या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह अतला जादो जी वह है नूह के सामने नकलुल को के मार मरलस 3 फाइट काय बोला अब तारा नमाज मुन पर ता नकलुल पर 3 फाइट गिरल बाता काय मरला मर दे चुप चुप बेईमान आदमी बेर में कहता नहीं कि मिला लो ठीक से अब बेर में कहता रहा कि 20 मिला 20 मिला 20 मिला। बुलाइल 32 गो तारा 20 गो मिला आ 10 गो तार बाबूजी कहले हैं आके दुनिया से